5 तारीख के आबो, पक्का आबो अमलेश नागेश भैया के पिक्चर देखे बर, 100%। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, देख सकत हो, अभी मैं हूँ पाटन के नया सिनेमा घर में, देख सकत हो। मोर छइहां भुइयां 2 फिल्म लगे हे और साथ में यहाँ हंडा फिल्म भी लगही। तो हमन यहाँ जो दर्शक आए हे, पब्लिक, ओकर मन से जानबो कि हंडा फिल्म के अभी गाना सोशल मीडिया में काफी ज्यादा वायरल होवत हे, ट्रेंडिंग में चलत हे। तो संगवारी हो, अभी हमर मन के बीच ये भैया मन हे, भैया मन से जानथन हंडा फिल्म के गाना कैसे लगथे। मतलब भैया, आप मन गाना सुने हो हंडा के, कैसे लगथे गाना? बहुत सुपरहिट होत हे हमर छत्तीसगढ़ में, बहुत अच्छा हे गाना ह और बहुत सुपरहिट होही ये फिल्म ह। अमलेश नागेश ला जानथव नहीं? हाँ, भैरा कका ल कैसे नहीं जानबो गा, हमर छत्तीसगढ़ के सुपरहिट जाने माने हीरो हरे। 5 तारीख के एकर हंडा फिल्म आवत हे, अउ कौन कौन से पिक्चर ला देखे हो? एकर सब पिक्चर ला देखे हन। सब चीज, जो अउ आए रहिस हे अभी पिछला में, ओहू ल देखे हन। बहुत अच्छा बनाथे। ये बता भैया, देखे ल जाबे नहीं हंडा? जाहूँ भैया, एकदम 100% मस्त रहिथे अमलेश नागेश भैया के पिक्चर ह। ओकर कॉमेडी मन ल मैं पूरा देखा हूँ, भयानक बेस्ट रहिथे। मोला भयानक खुश होथे। गाना वाना मन कैसे लगथे? दू ठन गाना आ गे पिक्चर में। हाँ, बेहतरीन हे भैया, ओकर गाना मन ह, हंडा पिक्चर के भी गाना मन ह बहुत बेहतरीन हे। तो 5 तारीख के तैयार रहिबे हंडा? हाँ, 5 तारीख के तैयार रहिबो भैया। हमें अमलेश नागेश भैया ला आगे बढ़ाना हे। छत्तीसगढ़िया हे, सबो छत्तीसगढ़िया हीरो हरे, सबो ला आगे बढ़ाना हे। बस भैया, यही कहना चाहत हूँ। कहाँ रहिथव आप मन? मैं कचना मड़ेरी रहिथम भैया। अच्छा। धमतरी जिला। तो कौन से सिनेमा में देखे ल जाथव आप मन ज्यादातर? अभी नया खुले हे दे पाटन में, हमर तीर पड़थे 10-12 किलोमीटर। तब हमन आ हन देखे बर। हंडा फिल्म घलो लगत ही हे, तो हाँ, आबो भैया, आबो, 5 तारीख के आबो, पक्का आबो अमलेश नागेश भैया के पिक्चर देखे बर, 100%। चलो ठीक हे, ते बता भैया, कैसे लगथे हंडा फिल्म के गाना? गाना तो अच्छा हे भैया। बढ़िया हे। हाँ, बहुत बेस्ट हे, ओकर कॉमेडी मन बहुत मजा आथे, भैरा काका वाला हे। ऐसे का? हाँ। 5 तारीख के जाना हे। आओ, आना हे। चलो ठीक हे। हाँ भैया। अउ दूसर मन से जाने के प्रयास करथन, ए तरफ हे भैया मन। 5 तारीख के हंडा आवत, देखे ल जाहू नहीं? हंडा आबो, इंचे आबो हन हंडा देखे ला। अच्छा, मतलब। धन्यवाद। चलो ठीक हे। अउ दूसर मन से जाने के प्रयास करथन। भैया, 5 तारीख के हंडा आवत हे, देखहू नहीं? हाँ, देखबो ना। चलो ठीक हे, 5 तारीख के हंडा फिल्म आही भैया, देखबे कि नहीं देखबे? बिल्कुल आबो ना, बिल्कुल आबो, देखे बर आबो। चलो। परिवार के साथ आबो, वो भी खैर इसे देखे बर आए रहे। हाँ, परिवार के साथ आबो। चलो ठीक हे, धन्यवाद भैया।